त संगवारी हो, मोर चैनल ला सब्सक्राइब करहो, बगल में घंटी हे तेला दबाहो, लाइक कर दो, कमेंट करहो और शेयर करे ला मत भूलहो। धन्यवाद। यहाँ पर बोलते हो ना, धनिया बो के, धनिया बो के, इसका पूरा मतलब क्यों? पूरा मतलब अच्छे से बताओ मेरे को। एक नंबर बात बोले बेटा, ये तो यार सही पूछे रे। मोला ही बतावे कि काबर कथस तू? मैं भी जानना चाहता हूँ। चलो घर के अंदर फिर बतात हूँ मैं। चलो। अच्छा, घर में बताओगे? तो चलो ना, घर के अंदर बताते हैं। चलो ना, घर के अंदर चलो। चलो साले। एक समय के बात रहिसे, हमन बहुत गरीब रहेन बेटा। अंकल, वो सब मैं जानता मैं। कुछ नया बात बताओ ना आप। पूरा बोले नहीं हो, अब एकर मुंह चालू हो जाए। बोलन तो दे ना यार, दू शब्द बोले नहीं है, कका होते घलो टोकत हस। देख। अच्छा, सहमत हो बेटा, ते बने जानथस। हाँ, त बेटा, अब बतात हों तोन मन ला। वो नानचुक हमर करा एक ठो कुरिया रहय। वो कुरिया के पाछू कोती ना, नानचुन बखरी रहिस हे। फिर आप उस बकरी को चारा खवाने ले जाते थे, है ना अंकल? वही तो ना? अबे साले, बखरी कहात हों कि बारी वाला बखरी बे, साग सब्जी लगाथे ते वाला, ओला कहात हों बेटा, समझे? हाँ, तहन का होइस बेटा? ए काका, तहन का होइस गा? त उही बारी में बेटा, मैं ह नानुक जगह में रे धनिया ल बोएंव, धनिया बो के, समझे बेटा? हाँ, तहन केंता हुआ पप्पा? फिर बेटा धीरे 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 मैं एक ठन खेत ले गेंव रे। ये खेत तो मेरा मम्मी के है क्या पापा? अबे, ते चुप है, पूरा सुन ले। धनिया बो के बीच में बोलथस। अब बोलो। अच्छा, धीरू के काकी, मतलब आपकी पत्नी, आंटी के बारे में बोल रहे हो, है ना? नहीं, पड़ोसी के डौकी, साले। एकर काकी त मोर डौकी नहीं होइस रे, धनिया बो के। उल्टा पुल्टा साले गोठियात रही। सुने नहीं ना बीच बीच में। एकर सेती तुमन मन ला यार, मोर दिमाग खराब हो जाथे। सुन ले। बोलो, बोलो, फिर आगे बताओ, फिर क्या हुआ? फिर मैं बेटा हो, वो खेत में ना धनिया लगाते जाएंव, बो बो के, बो बो के, बो बो के बेटा, मैं अपन पैर में खड़े हो गेंव रे। तहन इतना दिन से तुम भुईं ते गिलर रहे थे ना पापा? पूरा सुनहो कि कैसे यार तुमन मन, मोर दिमाग खराब हो जाथे फिर ना, मैं बता देत हूँ। या तो तुमन पूरा रात सुनो, या तुमन जाओ। अरे अंकल, इन दोनों का बात छोड़ो ना, आप मेरे को बताओ आगे क्या हुआ फिर? फिर ना बेटा, मोर करा ना रे, धनिया बेच बेच के, बेच बेच के पैसा आइस बेटा, बहुत पैसा आइस। वो पैसा में मैं हा एक ठन गाड़ी नहीं है। अउ एक ठन बेटा बाइक नहीं है। अउ एक ठन बेटा साइकिल नहीं है। भागो बे साले हो, सुनो नहीं साले, बीच बीच में टोकथे। भागो, तो ऐसी तैसी, भागो जगह ले। धनिया बो के, तब से बोलूं कहात हों बेटा, धनिया बो के, यही से जगह से बोलथों मैं यहाँ, समझे? भागो बे। त त जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज के वीडियो में बस इतना रहिसे। आशा करथों वीडियो आप ला अच्छा लगिस होही। अच्छा लगिस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो और शेयर करो, कमेंट भी करो। गलती वलती होइस होही तो फिर माफी वाफी दो रे भाई। बस इतना ही कहत हूँ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सेवा, जय नमस्कार, जय श्री राम। मत भुलाओ भाई, सब्सक्राइब कर दो, धनिया बो के।